धर धर कर बहन चोद देखो तारा लोग का करता है करा बहिनी का के ढोढ़ी टोई के लोई पुआ कई दिहले काटी के ढोड़ी या टोई के लोई पुआ क दिहले त ए भौजी पेलवाई तब पेली ना पैर बहन चोद बचल बा नदी बचल कुछ अंदर बाकी बा नाला बचल बा नाली बचल बा अभी अंदर कुछ बाकी बा ए पैर बहन चोद का बाकी बा वो बता दो रहा ए देवरू अभी समंदर बाकी बा हाय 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 खोदत रहा ये देवरू अभी समुंदर बाकी बा एक एक कहल जाला एकर बहिन जो तो लंडपुर चनाचूर ना भाई लोग तो हम लोग के सुन सकतर लोग अभी भौजैया कहत लिया एकर बहिन चदो कि खोद के ढोड़ी या टोई के लोई पूरा कर देले भाई अभी कहती है खोदत रह